आगाह की अमा के हैदराबाद में मेहरान यूनिवर्सिटी और शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी में रिटायर्ड मुलाजमन के मुकर्रर करण खिलाफ दाखिल दरख्वास्त बुधणी थी है। वाक़ अपडेट कंदालू। अहम खबर है, सिंध हाई कोर्ट बेंच में मुलाजमन के करण खिलाफ रिपोर्ट पेश कई वही है। खबर असां शेयर पे कयूं। अहम खबर है, मेहरान यूनिवर्सिटी और शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी में रिटायर्ड मुलाजमन के मुकर्रर करण खिलाफ दाखिल दरख्वास्त बुधणी थी है। तफसील मालूम होना से हैदराबाद में नसीर चना खान जी। नसीर अपडेट कजो। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच हैदराबाद में मेहरान यूनिवर्सिटी शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी में OPS आउट ऑफ टर्न प्रमोशन डेपुटेशन रिटायर्ड मुलाजमन के ॿीहर मुक़ररु करण खिलाफ दाखिल दरख्वास्त बुधणी थी है, जिन दौरान शहीद अलाबख्श सुमरो यूनिवर्सिटी इंतजामिया आउट ऑफ टर्न प्रमोशन तहत कैडर तब्दील करे 1 खां 16 ग्रेड ताईं जे 13 मुलाजमन के रिवर्ट करे असल पोस्टुन ते उमाणी ने रिपोर्ट अदालत में पेश करे छड़ी है। दरख्वास्त गुजार है राउ अब्दुल रज़ाक, अब्बास कुरैशी और गुलाम परवर। इन की दरख्वास्त जस्टिस मोहम्मद सलीम जेसरी जस्टिस उमर सियाल ते मुश्तमिल डिवीजन बेंच बुधणी कई, जे दौरान दरख्वास्त गुजार अदालत के बुधायो तो 11 मानू इंतजामी उहदन जी ते वेठल आहिन। इंतजामी उहदन ते कंहिंखे भी न हटायो वियो आहे। मुनवर लिगारी, ज़ुल्करनैन भुट्टो और आसिफ शर जेके 5 ग्रेड में हुआ, उन्हनि मां हिक खे डायरेक्टर एडमिशन, ॿिए खे कंट्रोलर इम्तिहानात ऐं टियों डायरेक्टर फाइनेंस आहे। उन्हनि खे वापसि नाहे कयो वियो, जॾहिं त VC जो ड्राइवर जेको आहे उहो बि माली आहे। टेस्ट में फेल उम्मीदवारनि खे जेको आहे मुक़ररु कयो वियो आहे। उन ते अदालत मार्क्स ॾींदे चयो त ईंदड़ ॿुधणी ते इतिहाद तयारी करे अचो ऐं कानूनी कार्रवाई कई वेंदी। जॾहिं दरख़्वास्त गुज़ार अदालत खे ॿुधायो त मेहरान यूनिवर्सिटी में मैट्रिक ऐं इंटर ते मुलाज़िमनि खे भर्ती कयो वियो आहे। OPS ते मुक़ररु इंतज़ामी उहदनि ते हटायल मुलाज़िम जेके आहिनि उहे एडवाइज़र जे उहदे ते कमु करे रहिया आहिनि। साॻिया ई इंतज़ामी उहदा पिणु संभाले रहिया आहिनि। जी ठीक है नसीर, वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां।